ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान ह विकसित भारत जी राम जी कानून ल लेके किहिन हे कि मनरेगा ह तो भ्रष्टाचार के पर्याय बन गे रिहिस, जिहां हमेशा मजदूर मन के शोषण होत रिहिस। पुलिस विभाग म सूबेदार, उपनिरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर के भर्ती परीक्षा के चलत उम्मीदवार मन के दस्तावेज सत्यापन अउ शारीरिक माप परीक्षण होही 6 जनवरी ले 6 फरवरी तक। अउ सुकमा जिला म काली होए मुठभेड़ म मारे गे 12 झिन माओवादी के होइस चिन्हारी, एखर मन ऊपर कुल 60 लाख रुपया के इनाम रिहिस घोषित। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहिन हे कि मनरेगा ह तो भ्रष्टाचार के एक ठिन रूप बन गे रिहिस, जिहां मजदूर मन ल तिरिया के उंखर शोषण करे जात रिहिस। आज नई दिल्ली म संवाददाता मन ले गोठबात करत श्री चौहान ह किहिन कि कांग्रेस ह विकसित भारत रोजगार अउ आजीविका गारंटी मिशन ग्रामीण जी राम जी कानून ल लेके जनता ल गुमराह करत हे। ओमन आरोप लगाइन कि पार्टी ह मनरेगा के नहीं भलुक एमा होवत भ्रष्टाचार ल बचाना चाहत हे। श्री चौहान ह किहिन कि बड़का बजट के बाद घलो मनरेगा ह कोनो स्थायी संपत्ति बनाना या फिर गंवई के लंबा दूरी के विकास ल बढ़ावा नइ दे हे। ओमन किहिन कि नवा विधेयक ले मजदूर मन के आर्थिक हालत ह सुग्घर होही अउ ओमन गंवई म अउ बने योगदान दे सकही। केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान ह किहिन कि बछर 2025 म भारत के चाउर पैदावार ह 150 मिलियन टन ले जादा रिहिस। भारतीय कृषि अनुसंधान परिषद डहार ले विकसित सुग्घर गुणवत्ता वाले 25 ठिन फसल के 184 नवा किसम मन के उद्घाटन मौका म श्री चौहान ह किहिन कि भारत ह चाउर पैदावार के मामला म चीन ल पाछू छोड़ दे हे। ओमन किहिन कि भारत ह जम्मो विश्व म अव्वल चाउर निर्यातक यानी चाउर बेचइया देश बन गे हे। जांजगीर चांपा जिला के ग्राम पंचायत तरौद के पूर्व सरपंच गुरुदयाल पाटले ह विकसित भारत जी राम जी योजना ह सबो मजदूर अउ किसान मन के हित म हे किहिन हे। आकाशवाणी समाचार ले गोठबात करत ओमन किहिन कि ए अधिनियम ले मजदूर अउ किसनहा मन के आर्थिक स्थिति म सुधार आही। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह पुलिस विभाग म सूबेदार, उपनिरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर के भर्ती परीक्षा के चलत उम्मीदवार मन के दस्तावेज सत्यापन अउ फिजिकल टेस्ट के तारीख घोषित कर दे हे। आयोग डहार ले निकले सूचना मुताबिक ए प्रक्रिया ह 6 जनवरी ले 6 फरवरी तक पूरा होही। दस्तावेज सत्यापन अउ शारीरिक माप परीक्षण परीक्षा ला सरगुजा, बिलासपुर, दुरूग, बस्तर, रईपुर अउ राजनांदगांव जिला म राखे जाही। आयोग के अधिकारी मन बतइन कि उम्मीदवार मन ला बिहनिया 7 बजे राखे गे जगह म उपस्थित होना रही। शारीरिक माप परीक्षण बिहनिया 8 बजे ले शुरू होही। ए परीक्षा बर बीते 26 दिसंबर के प्रवेश पत्र जारी कर दे गे हे। धमतरी के इंडोर स्टेडियम म 10 ले 24 जनवरी तक अग्निवीर भर्ती रैली राखे जाही। ए रैली म छत्तीसगढ़ के सबो जिला के पुरुष उम्मीदवार मन भाग लीन। एखर बर भारतीय सेना ह प्रवेश पत्र जारी कर दे हे। सेना भर्ती कार्यालय रायपुर डहार ले मिले जानकारी मुताबिक ए भर्ती रैली म जनरल ड्यूटी, तकनीकी, क्लर्क, स्टोर कीपर अउ अग्निवीर ट्रेड्समैन के पद बर चयन होही। भर्ती रैली म भाग ले बर उम्मीदवार मन ला प्रवेश पत्र, सबो जरूरी दस्तावेज अउ आधार कार्ड ले लिंक मोबाइल फोन संग म लाना जरूरी रही। इहां ए बता दन कि भारतीय सेना डहार ले बीते 30 जून ले 10 जुलाई तक ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा राखे गे रिहिस। ए परीक्षा म सफल उम्मीदवार मन फिजिकल टेस्ट समेत आने भर्ती प्रक्रिया म भाग लेके पात्र होही। पोषण, सुरक्षा, किसान समृद्धि अउ खेती ला बढ़ावा दे बर धमतरी म काली 5 जनवरी के पहली बेर मिलेट्स महोत्सव होही। एखर उद्देश्य किसान, महिला, स्व सहायता समूह अउ आम लोगन ला मिलेट्स यानी मोटा अनाज के खेती, पोषण मूल्य, स्वास्थ्य लाभ अउ एखर मार्केटिंग संभावना बारे म बताना हे। महोत्सव बेरा जिला म कोदो, कुटकी अउ रागी के पैदावार समेत कई तरह के मिलेट्स अउ ओखर ले तियार पोषक, स्वादिष्ट अउ पारंपरिक पकवान के प्रदर्शनी लगाए जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। प्रदेश म विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर के तहत ड्राफ्ट मतदाता सूची के प्रकाशन होय के बाद लोगन मन ले दावा आपत्ति मंगाए जात हे। संबंधित विधानसभा क्षेत्र के निर्वाचक रजिस्ट्रीकरण अधिकारी मन डहार ले अइसन मतदाता मन ल नोटिस जारी करे जात हे, जिखर मन के नाव मतदाता सूची ले मिलान नइ होय हे या फिर अंतर पाए गे हे। दावा आपत्ति ले जुड़े काम 22 जनवरी तक ले चलही। उहें, 14 फरवरी तक पेश करे गे दस्तावेज मन के जांच के बाद मतदाता सूची म नाव जोड़े या घुचाए के काम करे जाही। सुनवाई अउ सत्यापन के काम पूरा होए के बाद 21 फरवरी के मतदाता सूची के आखिरी प्रकाशन करे जाही। राज्य मुख्य निर्वाचन पदाधिकारी यशवंत कुमार ह मान्यता प्राप्त राजनीतिक दल मन ले निर्वाचन आयोग के ए पूरा प्रक्रिया म सहयोग खातिर अपील करे हें। बिलासपुर जिला म बीते रतिहा एक ठिन तेज रफ्तार कार ह अंते-तंते होके बड़का रुख ले टकरा गे। ए हादसा म दू झिन मनखे के मउकच म मउत होगे। उहें, तीन झिन मन गंभीर रूप ले घायल होगे हें। मिले जानकारी मुताबिक, रईपुर ले एक झिन परिवार ह अमरकंटक सोज जात रिहिस, तभे उंखर कार ह बेलगहना चौकी तीर हादसा के शिकार होगे हे। घायल मन ल सिम्स अस्पताल म भर्ती कराए गे हे। उहें, बालोद जिला के गांव लिम्हाटोला म आज बिहनिया सड़क तीर खड़े एक ठिन बस ल तेज रफ्तार ट्रक ह ठोकर मार दिस। संगे ट्रक तीरे म खड़े दू ठिन मोटरसाइकिल ल घलो अपन चपेट म ले लिस। ए घटना म बस म सवार चार झिन मनखे घायल हो गे हें। इही बीच, दुरूग रेलवे टेसन म आज बिहनिया ड्यूटी म तैनात एक झिन रेलवे कर्मचारी के मालगाड़ी के चपेट म आए ले मउत हो गे। ए मउत होए मनखे के चिन्हारी अजय कुमार के रूप म होए हे। छत्तीसगढ़ के मेजबानी म देश म पहली घांव होवत खेलो इंडिया राष्ट्रीय जनजाति खेल प्रतियोगिता म राज्य डहार ले खेलइया टीम मन के चयन बर ट्रायल अवइया 6 जनवरी ले 8 जनवरी तक रईपुर अउ बिलासपुर म राखे जाही। एमा सात ठिन खेल ल शामिल करे गे हे, जेमा वेट लिफ्टिंग, कुश्ती, फुटबॉल अउ हॉकी के खिलाड़ी मन के ट्रायल रईपुर म होही। उहें, तीरंदाजी, एथलेटिक्स अउ तैराकी के खिलाड़ी मन के ट्रायल बिलासपुर म होही। सुकमा जिला म काली होए मुठभेड़ म मारे गे 12 झिन माओवादी के चिन्हारी कर ले गे हे, जेमा पांच झिन माईलोगिन माओवादी शामिल हे। जिला के पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बतइन कि मारे गे माओवादी मन म कोंटा एरिया कमेटी इंचार्ज वेट्टी मंगड़ू उर्फ मुक्का अउ कोंटा एरिया कमेटी सचिव माड़वी हितेश घलो शामिल हे। सबो माओवादी मन ऊपर कुल 60 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। ए माओवादी मन शहीद होए अतिरिक्त पुलिस अधीक्षक आकाश राव गिरिपुंजे के हत्या के साजिश म शामिल रिहिन। भारत निर्वाचन आयोग ह मतदाता शिक्षा अउ जागरूकता के क्षेत्र म सुग्घर काम करइया मीडिया संस्थान मन ला सम्मानित करे खातिर राष्ट्रीय मीडिया अवार्ड 2025 बर एंट्री मंगाए हे। इच्छुक मीडिया संस्थान मन अवइया 7 जनवरी तक अपन एंट्री नई दिल्ली स्थित भारत निर्वाचन आयोग के कार्यालय म पठो सकत हें। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान ह विकसित भारत जी राम जी कानून ल लेके किहिन हे कि मनरेगा ह तो भ्रष्टाचार के पर्याय बन गे रिहिस, जिहां हमेशा मजदूर मन के शोषण होत रिहिस। पुलिस विभाग म सूबेदार, उपनिरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर के भर्ती परीक्षा के चलत उम्मीदवार मन के दस्तावेज सत्यापन अउ शारीरिक माप परीक्षण 6 जनवरी ले 6 फरवरी तक होही। अउ सुकमा जिला म काली होए मुठभेड़ म मारे गे 12 झिन माओवादी के होइस चिन्हारी। एखर मन ऊपर कुल 60 लाख रुपया के इनाम रिहिस घोषित। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।